ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। अथर्ववेदस्य कृषि सूक्तम्। क्षीरायुञ्जन्ति कवयो युगावितन्वते पृथक्। धीरा देवेषु सम्नयो युनक्तक्षीरावियुगातानो दुःकृते यो नो वपते अबीजम्। विराजस्नुष्टिस्सवरा असन्नो नेदि यैत शृण्यः पक्वमायावन्। लाङ्गालं पवीरवत्सुषेमं सोमसत्सारु उदिदिवावतु गामभिं प्रस्थावत् रथवाहनं पीवरेञ्च प्रभर्यम्। इन्द्रस्सीता निगृह्णातु तां पूषा विरक्ष्यतु। सा नः पयस्वती दुहामुत्तरामुत्तरां समाम्। सुनं सुफालाभितुदन्ति भूमिं सुनङ्कीनासा अनोयन्तु वाहान्। सुनासीराः विषादोऽसमाना सुविप्पला ओषधि कर्तमस्मै। सुनं वाहा सुनं नरः सुनं क्रूशतुलाङ्गालं। सुनं वारत्रावध्यन्तां सुनमष्ट्रा मुदिङ्गया। सुनाशिरे अस्मा मे जुषेथां यद्दिविच्चक्रधुपयस्तेनेमामुपसिञ्चताम्। शीते वन्दामहे त्वार्वाची सुभगे भव। यथा नः सुमना अथो असो यथा नः सुफला भुवा। घृतेन सीता मधुना समक्ता विश्वे देवैरनुमता मरुद्भिः। सा नः शीते पयसाभ्यावृत्सोर्जस्वती घृतवत्तिन्वमाना। अथ अथर्ववेदस्य वनस्पतिसूक्तम्। हिमाङ्खनाम्योषधि विरुधां बलवत्तमां। यया सपत्नीं बाधते यया संविन्दते पतिम्। उत्तानपर्णे सुभागे देवजूते सहस्वती। सपत्नीं मे पराणुदपतिं मे केवलङ्कृति। न हि ते नाम जग्राहनो अस्मिन् रामसे पतौ। परामेव परावतं सपत्नीं गमयामसि। उत्तरामुत्तर उत्तरेदुत्तराभ्यः अधः सपत्नीयाममाधरा साधराभ्यः। अहमस्मि समानाथो त्वमसि शासहिः। उभे सहस्वती भूत्वा सपत्नीं मे सहावहै। अभिते धाम सहमाना मुपते धाम सहीयसी। मामनुप्रते मनो वत्सं गौरी वधावतु पथावारी वधावतु। अथ अथर्ववेदस्य अजरं क्षेत्रं सुक्तम्। ओम संशीतं इदं ब्रह्म संशीतवीर्या अम्बलम्। संशीतं क्षत्रमजरामस्तु जिष्णुर्येषा मस्मि पुरोहितः। समहमेषा राष्ट्रं स्यामि समोजो वीर्या अम्बलम्। भृश्चामि शत्रूणा बाहूननेना हविषाम्। नीचे पद्यन्तामधरे हन्तु येन सूरी मघवानं पृतन्यान्। क्षिणामि ब्रह्मणा मित्रानुन्नयामि स्वानहं। तीक्ष्णीयां सपरसोरग्ने तीक्ष्णतराउत। इन्द्रस्य वज्रात् तीक्ष्णीयां सो येषामस्मि पुरोहितः। येषामहमायुधा संस्यां येषां राष्ट्रं सुवीरं वर्धयामि। येषां क्षत्रमजरामस्तु जिष्णवे
येषां चित्तं विश्वे वन्तु देवाः उद्धर्षन्तामघवन्वाजीनानुद्वीराणां जयतामेतु घोषा पृथग्घोषा उलुलयः केतुमन्थ उदीरताम् देवा इन्द्रज्येष्ठा मरुतो यन्तु सेनाया प्रेता जयता नरउग्रा वस्सन्तु बाहवः तीक्ष्णे सावो बलधन्वनो हतोग्रायुधा अबलानुग्रवावः अवदृष्टा परापतसरव्ये ब्रह्मा संसिते जयामित्रान् प्रपादस्व तह्ये वरं वरं मामेषामोचि कश्चन हरिः ओम्।